Sindhi film T V studio operator Ghulam Nabi Khan Chandio جنهن وڏي خدمت ڪئي آهي سنڌ جي ثقافت جي، اسپورٽ جي، ڪلچر جي، ميلا ملاکڙا، هي درگاهون، هي سنڌي ثقافت آهي جو پنهنجي شوق منجهان اچي پنهنجا خرچ ڪري هي ميلا هي ملاکڙا شايع ڪندو آهي هي ميلو ملاکڙو. 15 16 17 ته سائين عبد الله مل پهلوان جي اڳواڻي ڪندا. پهلوان جا ترجمو چوڻ جاري آ. نه ڪر خبر پئي چورين. ادا ڪرسي جي پاپ وئي مائٽو نياز ڏاهري ڪرس ڪرس واه هن تاري لڳا تاري هل ڪريا واه ڪرس واه هن تاري لڳا تاري هل ڪريا واه هوشياري. اڄ پهلوان جا کلڻ پهلوان واه ڏاڍو مقابلو آ. جئي مل سدا واه پهلوان واه پهلوان جان مل مڱريو پهلوان عبدالقادر چانڊيو پهلوان جان مل مڱريو ۽ پهلوان عبدالقادر چانڊيو مل پهريون مقابلو سخت پهلوان جان مل مڱريو ۽ پهلوان واه پهلوان واه پهلوان جان مل مڱريو پهلوان عبدالقادر چانڊيو پهلوان جان مل مڱريو ۽ پهلوان عبدالقادر چانڊيو مل پهريون مقابلو سخت پهلوان جان مل مڱريو ۽ پهلوان عبدالقادر چانڊيو پهلوان مڱريو ۽ چانڊيو ۽ اڳي ملاکڙو سخت پهلوان غلام قادر غلام قادر چانڊيو ادا تنهنجي مرضي ادا تنهنجي مرضي ادا تنهنجي مرضي. حرام ٿي ويو حرام ٿي ويو. بلال پهلوان حميد حميد خاصخيلي ادا خاصخيلي پهلوان مڱريو پهلوان بلال مڱريو پهلوان حميد حميد خاصخيلي ادا ادا ۽ پهلوان محمد مڱريو ڪل ٻئي ملي ماريو آ مڱريو ۽ پهلوان محمد مڱريو ڪل ٻئي ملي ماريو آ مڱريو ۽ خاصخيلي ۽ خاصخيلي پهلوان ۽ خاصخيلي جو نام ڏيو پهلوان عبدالقادر چانڊيو جو نام ڏيو پنهنجي پهلوان عبدالقادر چانڊيو جو نام ڏيو پنهنجي واهه جو ماريو پهلوان مڱريو کي پهلوان مڱريو ۽ پهلوان ۽ خاصخيلي ۽ پهلوان مڱريو. پهلوان مڱريو ۽ پهلوان ۽ خاصخيلي ۽ پهلوان مڱريو ۽ خاصخيلي ۽ پهلوان مڱريو. اهو پهلوان خاصخيلي پهلوان جو ماريو مڱريو کي اعجاز هنر دادا واه پهلوان واه اهو واه لڳي تاڙي لڳي واه اهو واه لڳي تاڙي لڳي واه پهلوان اعجاز علي کلڻ اڏيرو عظيم خاصخيلي. पहलवान हैरान थियनि फलाणे ज़बरदस्त मुक़ाबलो सिंधी फिल्म स्टूडियो ऑपरेटर होण बि चांडियो हर मलाशे में असां सां गॾु पहलवान हैरान थियनि फलाणे ॾाढो राजीव खासकेली ज़बरदस्त मुक़ाबलो राज झलण झलण था खणो खासकेली छॾाए पियो मुक़ाबलो जारी आहे पहलवान फिल्म चढ़ियो हाजी अब्दुल लतीफ शर पहलवान शर बचे मैदान में कोडी मल्ला रण मैदान में जो था मुल्क भले में कदर कयो पहलवान कोडी मल्ला रण मैदान में जो था मुल्क भले में कदर कयो पहलवान कोडी हाजी अब्दुल लतीफ शर पहलवान शर बचे मैदान में कोडी मल्ला मुक़ाबला जारी आहे झलण मैदान में झलंदो घर आहे झलंदो ॻोठ आहे झलण मैदान में भलंदो कदर कयो अकबर लिगारी कोडी मल्ला हिसाब जी कोडी ख़बरदार जी अकबर पर बुझी ऐं पर हिसाब जी कोडी ख़बरदार जी अकबर पर बुझी ऐं पर अकबर चांडियो पर बुझी ऐं पर अकबर चांडियो ऐं पर कोडी मल्ला ऐं पर अकबर वाह लिगारी वाह बुझी ऐं पर अकबर चांडियो ऐं पर कोडी मल्ला ऐं पर अकबर वाह वाह लिगारी वाह गुलाम सिंह झुलाणो हरे पहलवान मैदान गुलाम सिंह झुलाणो हरे पहलवान मैदान में वाह सैयद जान बन सालकार के बच्चों नाम बच्चों में नाम में शायद बांग बना नाम अर्जुना मशहूर है मेरा नाम है शांताल का मशहूर है मेरा नाम है शांताल शांताल आने बचा था मशहूर है मेरा नाम है शांताल शांताल आने बचा था चारों दोस्त बादल मरी है बड़ा साइन फोकस था बादल मरी और बड़ा साइन फोकस था अरे शानी मुरार खान के साथ याचक जैसे बच्चे का नाम आसंग तमाम न्याय की मशहूर है हर का के नाम है और फंजार पालान के जमाल खान सागदा पालान नाजिर जारी साइन फोकस था पहलवान बादल मरी मुकाबले जारी है जबरदस्त मुकाबलो अलाना मीर अला नवाज खान साहब पहलवान बादल मरी मरी में मुकाबलो पहलवान मुकाबले जारी है जबरदस्त मुकाबलो फैसलो थियण वारो आहे। पहलवान लाल मलाल कृष्ण भील मुकाबले जारी आहे जबरदस्त मुकाबलो फैसलो थियण वारो आहे। पहलवान जबरदस्त मुकाबलो फैसलो थियण वारो आहे। ॾाढो मुक़ाबलो आहे वाह पहलवान वाह पहलवान 250 बादल बादल मरी फैसलो थियण वारो आहे। जेको बि फैसलो थियण वारो आहे। बादल मरी जान सारो फर्जंद आहे। पहलवान साईं साइड करे। पहलवान सिद्धर जो मुक़ाबिलो आहे पहलवान लालो बला ऐं कृष्ण भील। बच्चे फूल बच्चे रामा गीता फूल बच्चा मुसलमान मुर्सी गदा। पहलवान सिद्धर जो मुक़ाबिलो आहे पहलवान लालो बला ऐं कृष्ण भील। बच्चे फूल बच्चे रामा गीता फूल बच्चा मुसलमान मुर्सी गदा। ये पहलवान वाह पहलवान ऐं सिद्धर भली चोरी आहे। जब मिल रहा है हिकिड़ी के महिल कयो पंहिंजी वॾी महिल कयो। पहलवान साईं सादिक अली शाह जंहिंजो लामोड़ आहे। पहलवान साईं सादिक अली शाह साईं प्यारो पुट आहे। जंहिं में कलर सलवार आहे। साईं मथे बटुआ गुजर बचे थो। वाह पहलवान मुक़ाबिलो ज़बरदस्त मुक़ाबिलो। पहलवान पहलवान गुजर गुजर पहलवान जो मुक़ाबिलो। वाह पहलवान वाह जो मुक़ाबिलो आहे। ज़बरदस्त मुक़ाबिलो। वाह जो मुक़ाबिलो आहे। ज़बरदस्त मुक़ाबिलो। गुजर गुजर पंजाब जो गुजर भलो पहलवान आहे। वाह साईं साईं सिंह जो पहलवान आहे। एक पंजाब जो मुक़ाबिलो। पहलवान गुजर जा साईं छॾाए थो। साईं छॾाए थो। मुक़ाबिलो जारी आहे। साईं वारो कयो गुजर छॾायो। ज़बरदस्त मुक़ाबिलो। छॾायो गुजर गुजर छॾायो। ज़बरदस्त मुक़ाबिलो। छॾायो गुजर छॾायो। वरी गुजर था ठाहियो छॾायो गुजर छॾायो। वरी गुजर था ठाहियो। साईं बचे थो। साईं वारो करे थो। गुजर बचे थो। मुक़ाबिलो जारी आहे। ज़बरदस्त मुक़ाबिलो। ॾाढो मुक़ाबिलो आहे। वाह पहलवान आहे गुजर। वाह गुजर आहे साईं। मुक़ाबिलो जारी आहे। पहलवान साईं सादिक अली शाह साईं पंजाब जो। वाह साईं वाह गुजर। ॾाढो मुक़ाबिलो आहे। गुजर आहे साईं। गुजर ॾाढो मुक़ाबिलो आहे। लॻे ताड़ी लॻे ताड़ी लॻे ताड़ी। पहलवान मुक़ाबिलो जारी आहे। भला पहलवान ॿई मुक़ाबिला आया पहलवान आई तिन जा हक़दार आहिनि। पहलवान साईं सादिक अली शाह वारो करे थो। वॾा पहलवान गुजर मुक़ाबिलो जारी आहे। वाह पहलवान आया पहलवान आई तिन जा हक़दार आहिनि। पहलवान साईं सादिक अली शाह वारो करे थो। वॾा पहलवान गुजर मुक़ाबिलो जारी आहे। वाह पहलवान गुजर शामिल वञा थो। पहलवान साईं सादिक अली शाह पहलवान गुजर हींअर पहुतो आहे सवार रईस मोहम्मद वारिस खान जंहिं पंहिंजे हुजण ॾेखारे वारे इनाम मोकिलियो आहे 500। ऐं सवार रईस मोहम्मद वारिस खान अरिंद साहब मौलाइया मातमदार जंहिं पंहिंजे हुजण ॾेखारे वारे ऐं इनाम मोकिलियो आहे 500। ऐं सवार रईस हाजी मोहम्मद वारिस खान अरिंद साहब पहलवान साईं सादिक अली साईं गुजर गुलबाग पहलवान इलाही बख्श मरी पहलवान इलाही बख्श मरी पहलवान साईं सादिक अली शाह इहो साईं सादिक अली शाह साईं जानिब साहब फर्ज़ंद इलाही बख्श मरी पहलवान इलाही बख्श मरी पहलवान साईं सादिक अली शाह इहो साईं सादिक अली शाह साईं जानिब साहब फर्ज़ंद भलो पहलवान बमरो भलो पहलवान बमरो पहलवान के मैदान में चल सके ॾाढी पहलवान में सन बमरो हाजी वेला वाह वाह साईं साईं इनाम ॾियनि था। जबरदस्त मुकाबलो आज मुकाबला है जबरदस्त मुकाबलो आज मुकाबला है। लगे तारी लगे तारी लगे तारी।